नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के न्यू ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। वैसे संगवारी, आज मैं आए हूँ हमर डिपार्टमेंट के तरफ से, वन विभाग के तरफ से बेंदरा पकड़े के जिम्मेदारी सौंपे गे हे। और वैसे तो अभी मैं खेत डाहन हावों, इधर बड़ा कन जगह वगल देख रहे हैं, लेकिन बेंदरा के मेन लोकेशन है वो मिलत नहीं रहिस हे। और लगभग लगभग फाइनली लोकेशन मिले है, पर ये दे एक बार दिखा देथों आप मन ला बेंदरा, पर वो बेंदरा रथे कथे दूसरा कोती, झुंड में नहीं रहे कथे, अकेला रथे। और वो जो बेंदरा है ना, वो बहुत झन ला नुकसान पहुंचा दे हे, लगभग लगभग 30 झन के आसपास ला नुकसान पहुंचा है करके बोलत रहिस हे गांव वाला मन हा। मतलब नयापारा बालोद के हरे, नयापारा बालोद के हरे ना जी? हाँ, नयापारा बालोद के घटना हरे। और वही में जुड़े है पांडेपारा, दोनों के बीच में रथे वो बेंदरा ह बोलत रहिस हे। और वही जगह हमन आ हन, एग्जैक्ट लोकेशन इही ल बताए है। और लगभग लगभग हमन ला अभी बेंदरा मिले रहिस हे और ओकर छोटे से वीडियो बनाहूँ, आप मन ला दिखा देथों। तब तक के लिए लगे रहो संगवारी हो ब्लॉग में। मोर मोबाइल ला धर ली क्या डिलेस? इही हरे संगवारी हो बेंदरा जो नवापारा बालोद में हुड़दंग मचा दे रहिस हे, और अभी मैं वॉइस ओवर करत हूँ। और एला ना गोली के साथ में केरा देत रहेन का, ताकि वो बेहोश हो जाए करके। और मैं तो वैसे डर्रात रहे हूँ, काबर बेंदरा वेंदरा पकड़े वकड़े नहीं आया। और वैसे तो मैं यहाँ जानकारी दे के नाम से गे रहे हूँ। अब ये जो बेंदरा रहिस ना, तेला पकड़े बर रायपुर से स्पेशल टीम बनाए रहिस हे, जे हा इंजेक्शन के द्वारा पकड़थे। अउ ये बेंदरा ल ना अभी तो हमन पकड़ रहे हन, एकर पहली के वीडियो में नहीं बना सक संगवारी हो, काहे कि एसडीओ जब ये गोली मारिस ना, त पेड़ में लटक गे रहिस हे, जेला पटेल भैया चढ़ के ओला उतारिस हावे। अउ बतात ना, ये बेंदरा हा पूरा नवापारा अउ पांडेपारा में अतना हाहाकार मचा दे रहिस कि उ पारा के मन हा पूरा वो बेंदरा के मारे परेशान रहिस हे। और लगभग मैं बता रहा हूँ ना आप मन ला कि 20 से 25 झन, मतलब लगभग 30 झन ला ही आदमी मन ला काट दे रहिस हे बेंदरा हा। और ओला हमन ना पर्यावरण पार्क लेगे के बजाय रेस्ट हाउस में लेगे रहेन, और काबर कि नीचे पिंजरा विंजरा रहे रहिस हे बेंदरा के, मतलब कोई भी जानवर रहा है, और ओकर बर पिंजरा एक ठक हावे वन विभाग में, तो यही नीचे रहे रहिस रेस्ट हाउस में, तो सीधा डायरेक्ट ओला नीचे लेगे हन, और ओला नीचे डाले हन। और एकर बर डग्गा वग्गा भिड़ात रहेन, मतलब ये बाहर लेगे बर, मतलब रायपुर छोड़े बर, पर वो रायपुर न जाके वो सीधा मंगल तराई में लेगे हन, छोड़े हन। ओकर बर छोटे वाला पिंजरा लाल गे रहेन, काबर कि वो जो गाड़ी रहिस ना, ओमे बड़े हो जात रहिस पिंजरा ह, ओकरे वजह से ओला छोटे वाला पिंजरा में लेगे हन। अउ एसडीओ मैडम मन घलो हमर साथ में रहिस हे, पूरा आखिरी तक रहिस हावे वो मैडम ह। अउ साथ में जो पकड़े भी आए रहिस ना, तहू मन ह साथ में रहिस हमर। अउ लगभग लगभग हमन ला 9 बज गे रहिस संगवारी घर जात ले। अउ ओकर पहली मोला ततना कंझट लग गे रहिस हे पकड़त पकड़त, काबर कि हमन सुबह गे रहेन ते लगभग 9-10 बज के घर जात ले। अउ काहे कि हमन कभू बेंदरा वेंदरा पकड़े नहीं हन, ते डर लागथे। अउ काहे एक ठो डायलॉग भी हावे कि "ये दई बेंदरा चाब दिस", त ओसने वाला हमर मन के साथ मत हो जाए, क्योंकि एकदम डर लागत रहिस संगवारी हो। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। और वीडियो अगर अच्छा लगिस होही ते लाइक और शेयर करे बिल्कुल न मत भूलहू। और संगवारी हो, ऐसे तो आज के छोटे से वीडियो बना पाया। अगले वीडियो आप मन बर बड़े वाला लहूँ। तब तक ले संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।